रायपुर के महापौर एजाज ढेबर अउ सभापति प्रमोद दुबे ह बूढ़ा तालाब के किनारे म खुले चौपाटी के करिन हवे विरोध। किहिन कि ये परिक्रमा पथ ल खोले के पीछे लॉजिक विद्यार्थी मन ल सुविधा देना रिहिसे, ना कि चौपाटी के निर्माण। देखव हमर खास रिपोर्ट। बूढ़ा तालाब के परिक्रमा पथ में चौपाटी खोले के विरोध लगातार तेज होवत जात हे। यहाँ आने वाला लोगन मन भी बैनर और तख्ती लेकर के रोज बिहनिया विरोध प्रदर्शन करत हें। महापौर एजाज ढेबर और सभापति प्रमोद दुबे भी आज पहुंच के चौपाटी के विरोध करिन। ओमन के कहना रहिस हे कि सड़क जब खोले गे रहिस हे, तो ये भाजपा सरकार डहर ले ऐसे दावा करे गे रहिस हे कि यहाँ स्कूल कॉलेज जाने वाला लड़की मन ला सुविधा होही, यही पाय के सड़क खोले गे हे। अब एखर पीछे चौपाटी खोले के राज उजागर होवत हे। उनकर कहना रहिस हे कि भाजपा के एक विधायक ह साइंस कॉलेज में चौपाटी के विरोध कर चुके हैं, तो फिर यहाँ चौपाटी बर कैसे अनुमति दिए जात हे? महापौर और सभापति के ये भी कहना रहिस हे कि यदि बूढ़ा तालाब के परिक्रमा पथ में चौपाटी खोले जाही, तो ओखर कांग्रेस डहार ले लगातार तेज विरोध जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।